स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो लेके आ गइल बानी भोजपुरी सिनेमा का एकदम ताजा और गर्मा गर्म खबर। तो चलिए शुरू कर जाओ बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो वीडियो के लाइक और शेयर जरूर करें। पहिल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और प्रियंका सिंह के ओर से, जिनकर गाना खेसारी जल ढारेगा वतन के लिए फुल ऑडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा। आप सभी के बता दी कि खेसारी लाल यादव के 2020 के पहला बोलबम गाना बा। आप सभी चाहें तो जाके सुन सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे की ओर से, जिनका गाना याद फुल वीडियो सॉन्ग स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता व नेता मनोज तिवारी की ओर से, जे कि कल सुशांत सिंह राजपूत के घरे पटना में उनका पिताजी से मिले गए रहे। आप सब पूरा इंटरव्यू देखे के चाहते हैं तो हम अपने चैनल पर अपलोड कर दिले बानी, आप सभी जाके देख सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा गुंजन सिंह के ओर से, जिनकर गाना ओरे पिया ठीक नहीं किया फुल ऑडियो सॉन्ग एसआर के म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाहें तो जाके सुन सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जे कि कल सुशांत सिंह राजपूत के घरे गइल रहे और उ सीबीआई जांच के मांग कैले। अगर आप लोग पूरा इंटरव्यू देखे के चाहते हैं तो हमनी के चैनल पर जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना यरवा दुबराइल जाता फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाहें तो जाके सुन सकतनी। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जे कि कल चाइना बॉर्डर पर शहीद सुनील कुमार और चंदन कुमार यादव के घरे उन लोग के परिवार से मिले गए रहे और वो उनका माँ से मिलके काफ़ी भावुक हो गए, जौना के तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। आप सभी यदि वीडियो देखे के चाहते हैं तो हमनी के चैनल पर जाके देख सकतनी, हम अपने चैनल पर अपलोड कर दिले बानी। आठवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका व अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर गाना हमको सबसे बड़ा होना है फुल वीडियो सॉन्ग अक्षरा सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। नौवा और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना चिलम से धुआं निकल रहा है फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा की वीडियो आप सभी के पसंद आए। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।